हमरा छोड़ दे भैया, हमर मेहरारू के लेके भागलो भैंस महाराज, ओकर घर में हम आग लगा देबाओ। अरे बड़का एकर गोड़वा हथवा पानी साला पगला गेलो है। अरे ननका तू स्थिर रह, मोछ नहीं गिरे दे, एकरा से बढ़िया लड़की ला देबो तोरा के जिंदगी भर मान सम्मान करता। भैया एगो लाइना से तो ई हाल होलो, आबरी लाइना से का हाल हो तो बप्पा। गेला से कोची फैसला होले हो विनेश्वर भाई? हम तो थानवे पर से घरे चले लियो हल, ये ऐसे काहे करे था? अदे तेरी के होते कोची हो? हमनी फेकल थूक चाटे वाला खानदानी है, फेकल थूक चाटे वाला खानदान है। चनेसर चनेसर के बेटा हमनी जवाब दे कि अब हमनी ना रख कोई लड़की के हम अपन घर में, तू लेना है तो तू ही रख। ई तू ठीक काम करना, तोर मोच खड़े खड़े रह गलो का, तोर बेटवा के शादिया ना होता है, तू खाली बोली कल के कल कुटुम ला दहिया। सुनैत है रे कुरमुथा फेकन जा कोची कहे थे तोरा सदिया नहीं होते, ओकरा से बढ़िया तोरा लड़की ला देबो, ओकरा एकदम त्याग दे। ना भैया, पहले ओकर घर में हम आग लगा दो तबे हमार आत्मा के शांति मिलता। दा तेरी के तू अकवा काहे थी काहे ला बेटा, तोर ई महीना में हम शादी करा देबो, तू टेंशन काहे ला थी? नहीं चाचा, अब हम पागल हो गेलिए, जैसे हमार घर में आग लगेलके ने तैसे ओकर घर में माचिस मार के लहरा देवे, हम पागल हो गेलिए। दाद साला सही में तू पागल हो गना है का रे? जब तोर मेहररुए तोरा भिरी न रहे ले कहो तो ओकर कोई हिसाब है? नहीं दीना भाई, बेगर ओकर घर में आग लगैले बाहर हमार आत्मा के शांति नहीं मिलता, चाहे आज लगाइयो चाहे परसों लगाइयो, लेकिन लगाइबा। अदे तेरी के साला कहली तो के एक बार से समझ ही में ना आरलो, एकर गोड़वा तो बांध न रही, साला पागल हो गेलो है। तोहानी हमरा कई दिन बांध के रखमे बाजी, हमरा खून सवार हो गेलो है, खून हमरा छोड़ न, ओकर घर के अभी लंका दहन कर देबे ता। अरे साला तोरा मती खराब हो गलो, ओकर घरवा में अगिया लगावे से ओकरे खाली घरवा जलते रे, पूरा गौवा में अगिया लग जीते रे। अरे दिन वाला रस्सी लाओ बांध एकरा, ऐसे नहीं मानते साला ई। काहे ला देवरवा ऐसे करी थथुन दीदी? ई पागल हो गले हे, मेहरारुआ एकरा भिरू राहिला ना कहा, ई कहा कि हम रखबे करबा। मेहरुआ मिलले हाल भैंस मारे रखले है, नहीं कहा एकरा जगावेला। मिलले ना हाल हे, थाना पुलिस बाप भाई के सबके सामने बोल देलके कि अब उ घर में हम ना जाएबा, तो एने से मालिको बोल देलथी कि ना जाइबी तो तोरा हम उ घर में रखबो ना करबा, तो देखी ना ई बाबू साहब ने अपन नौटंकी कर रहले हे। त ई काहे ला बौरा रहली है, तब ना एकरा छिटवा कहा थी, ओकरा नियन मेहरारू एकरा मिलबे न करतै। के समझावे, सब तो समझाइते हथी, केकरो बतिया मान रहले हे? कहा कि ओकर घरवा में आग लगा देबै तो ओकर घरवा में आगिया लगैते तो खाली ओकरे घरवा जलते बहिन, और हुआं पर अगल बगल के घरवा जलते तो हमनी के छोड़ देता। चल चुपचाप तू बैठ, आग लगा आदमी अबरी तू पूरा गौवा लस फौदारी करवे भी। ए भागे जो तुहानी हमार दुआरी पर से, झूठ मूठ के तमाशा मत बनावे जो, हियां मदारी के खेला ना लगल है। लेना हमरो पैर बिछावेला हो जाइयो। छिटवा ऐसा हूँ आधा पागल है बाजी, काहे थे घर में आगे लगावेला तो कहीं लगाइयो न दे। लगा देती कुछ ही भैया बापा डांटत ना है, बेचारा के नजरिया पर घूमे थे तो गोसवा चढ़ाल है। देखा चनेसर बाजी दोनों बेकत अबित हथी लगा है हूँ में से। का हो चनेसर भाई, पुतोहिया के लेकर के ना ही नहीं हो, ऐसा ही चले नहीं हो। काहे ला जरल देहिया हमनु लंगड़ा फेकन भाई, तोहारे पर साला का कुत्ता पोस लू भाला, लेकिन बेटा मत पोस। देखी तो पोसलिए पलिए हम कोई लालसा रहे दिल के हो। तो ले करके आवे थो बाजी, हमनी परछानिया करेला तैयार ही है। का के लिए मछली हमन बूढ़ा बूढ़ी के जीते जी हमर तोहारे पर तू चढ़ ना सकना है, समाज के हमन के लिए बेटा तू मार गना। अरे हार कोई गोसा में बेटा बेटी का है कि गड़ातिया पर धार ले वो, लेकिन गोसा ठंडा हुआ है तो सब ठीक हो जाए कि तोर बेटा तो दूसरा के घर में आग लगा दिल को। ए भैया हम तो चाहते ली कि डांट दबा के चला दिए, लेकिन वो खानी तो नहीं तैयार होतीन। बिनेसर का कि हम बिगले थुक चाटे वाला ये जे लड़के से रखे। का गलत कहल का बोलो तो मुँहे पर का हो, चाहे दुख लगो चाहे सुख लगो, तोर बेटा समाज बिगाड़े वाला काम करको कि ना करको? कल के ना भैया तो हमनी का करिया, हमनी के नो हस्ती ना है। नो हस्ती तोहरो है मैवा, नो हस्ती उनको है, दोनों के मुड़ी झुकलो। ऐसन काम करही के ना हाले उनका, वैसन लड़की नहीं मिलते हाल। नहीं मिलते हाल बेटी, इतना बढ़िया बढ़िया कुटुम्ब आवाल थे तो कहल कि हम शादी न करवा भी हम पढ़े थिया। नहीं करे कहलो तो कार तो लेवे कर को, ई कहीं की तोनी के लालसा ना पुरलो चौका पर बैठना ना बुढ़ा बुढ़ी। अफसोस ना है फेकन भाई, ओकरे मामुआ एगो कुटुम्ब लैलके से मुखिया हल है, लड़की भी बड़ी सुंदर हले हो। 12 लाख रुपया तिलक देवे कहले से ना करलकै, साला नरकवा में जाके डूब गेलै। तोहरा तो पैसवे के अफसोस हो बाजी, जेकर मेहरुआ के लेके भागलो है से पगला गेलो है। ओकरा सब बहान करके रखले हथी, कहा है कि ओकर घरा में अगिया लगा देबो। सही पगला गेलै बेटी, सही में ले को पागल है, कहीं ना आग लगा दे बप्पा। सही में पगला गेले था, ओकरा बहान के रख ले हथिन। हमनी उहे से ना आवे थी, जरा सतर्क के रही है, चल। बेटी चो मरवा मरवे कैले, लेकिन सात खटिया के जोर बाट के गेले है। बताहे तो पहले जेकरो से भला शेरो से बिगाड़ करा दलकिन हो। बिगाड़ करैलको से तो कराइबे करको, गांव के रीति रिवाज खराब कर देलको तोहर बेटा बाजी। अब का करिएगे, बेटा को पता नहीं करिए गेले ता, लेकिन जीते जिंदगी में हम अपन घर में ओखन के ढूके न देवे। मान ली तू देख लिया, यहाँ भी प्राणे ठान ले लिए है। आगे तोरे करानावा बानी गेलियौ गाँवा के पागला गे सोनावा, फोनवा बांध तोर बतावा हाव। अरे रतिया में बैठ करके साला कुरान पढ़ा, मारबो चार जूता, सुतल ना जाओ। सब तीरथ बार बार, गंगा सागर एक बार, कभी गेनिए बाजी से हमरा जवाब दे। अरे बड़का, हियाँ आओ, ई बेटी चो पगला लो रे, आकर बाकर बोला आओ। हाँ, हम पागल न कपार हो गेलिए। धरती गोले गोले घूरे थे बाजी, लेकिन सूरज और चंद्रमा नहीं घूरे थे, ई बात के तू मान ले। कौची होले हो? अरे हो तो कचिया, देखी पगला नियन कर रहा है, सुतेत ना हो। अरे छौड़ा, तोरा कौची हो गेलो रे? मारो चार फचाका, सुतल नहीं जाओ। सुते ले तो है भैया, लेकिन ये बताओ कि चंदनवा पर सबसे पहले के गेले हाल? देखी, ऐसी उल्टा पलटा बोलिए रहा लो, कभी इधर के बात, कभी उधर के बात, कभी गाना गावे लगा हो। अरे नौटंकी करे लो तोरा की सुतमा चुपचाप, तोरा चंदनमा पर जाइले हाव। दा तेरी के, तोरा भी न्यूटन के नियम पता हो भैया? तोरा बहिन के रे, लगा सही मत खापू हो गलो हो, काहे के बा काहे बोला है। अरे सुतमा चुपचाप, रेख लेती है ऊपरे से। सुताइए न हो, तू जाए ने बेरियो डुबे सुजिया। साला थुथुर मुहा, देखी तो मोबाइलवा में बेरिए डूबले है। आकर के 10 बज गेले, पूरा गांव सूत गेले, तू तमाशा लगेले है। एगो कहावत सुनिए न बाजी, जे जागत है से पावत है, जे सोवत है से खोवत है, तो हम जानबूझ के कायल सुतिए बाजी? अब तू ऐसे नहीं मानमी, सुत सुत। ना भैया, मारा ही कायल हम सुजबे, तू जो ने। छोड़ दे, सुते ले कहे थे तो सुते दे, सु चुपचाप आराम से। जहाँ तू अबरी बोलना है तो मार के हर दो सब तोर पगल पनैये दूर कर दो। एकरा कल कोई डॉक्टर से दिखावे पर तो हो, एकर दिमाग नए काम करे था। तब कल हेन कहूँ ले जाल जीते हो, इगड़ी रतिया में कहाँ ले जीते? हाँ, तब कल है ने, अब रतिया में कहाँ लेकर के जी में। हाँ तो सुता ही घड़ी में, आज ऐसी थकल है और। बड़की नए उठ लो, इतना हल्ला करे थो तैयो। उ केवाड़ी लगा करके सुतल है तो ओकरा सुनाई दे रहले, तू चूचा सुतल ने अभी नहीं देखल जीते। सुन ले गांव वाला सब कान खोल के, जितना भी रोड पर मकान बनैले हैं, खुट्टा गड़ले हैं, जानवर बना है, सब हटा ले, ना तो बुलडोजर चलतो बुलडोजर। जे हमार बात पर ध्यान न दमा, बाप बाप चिल्लाइमा, फिर हमरा ना कहिया। ओए बप्पा, ई छीटवा लइकवा ऐसे कैले चला है जी, पगला गेली का बप्पा? कहा हा को चिलीला लाग गेले की पगला गेले छौड़ा, देखा हला पहले ऐसे कारा हलाए। बेचारा के मेहारू भाग गेले से पागल हो गेले ना जी। ई तो गान वाला हाल हो गेले जी कि बानी गेलियौ गौआ के पागला गे तोरे कारनावा, तूहू भाग जीवा तो भैवा ऐसी पगला जी तो भौजी। हम कोची भागवे जी, चार गो बाल बच्चा छोड़ के, जे नाठा रहा है से भागा है की। अरे दिनवा एने ननका अइले रे। हाँ चाचा, इधर गेलो इधर पूरा पुकले चल रहा कि रोड के किनारे अपन अपन खुटा कवार ले, नाद हटा ले, जानवर हटा ले, न तो बुलडोजर चल तो बुलडोजर लगा, ओकर कुछ माइंड खराब हो गलो है चाचा। हाँ, दिमाग पर कुछ लोड ले लेल के रे, और डॉक्टर ही लेके जायल है। राते रात भर ने सुतले, कभी गाना गावा है, कभी शायरी कहा है, लन फान बोला है, कने एने गेले है। हाँ, इन्हीं गेल थुन है, उनका रुपये बतावित हो कि कुछ पागल हो गेल थुन है, ऐसे पहले का रहल थू? आधा तेरी के पहले ऐसे कारा हले मछली, तू देखा ना हलहा, केरो से कुछ बोला ना हले, चल चले न रे। पूरा गांव मरेगा, पूरा गांव। शीशी बोतल प्लास्टिक फेंकता है ने, सबके कैंसर धरेगा सबके। शीशी बोतल प्लास्टिक का सामान जे भी आपकी से पानी में फेंकेगा उसको जेल होगा, जेल। हम स्वच्छ अभियान चला रहे हैं, आज के बाद शीशी बोतल प्लास्टिक के सामान कोई नहीं फेंकेगा पानी में। हाय गे मैया, लड़का के मेहरारुआ भगले से लगा साही में पगला गेले गे बापा। देखा ना जी कैसे पानिया में शीशी बोतल चुनले चला है जी। हाँ तोरा बहन के सही में जी। अरे छिटवा रे, मेहरारुआ भाग गलो से पागल हो गनी है काबे, शीशी बोतल चुन ले चला ही रे। पागल हम नहीं, पागल तू हो गनी है बे बलदेवा वाला। हम भारत स्वच्छ अभियान चला रहे हमरा जोरे शामिल हो तो। हाँ तोरा बहन के बिनेसरा वाला, तू स्वच्छ भारत अभियान चलावे थी कि तोर फ्यूजवा उड़ गलो है बे से शीशी बोतल चुन ले चले थी फेंकी सब। पहले जाके फिर से पढ़ाई कर बेटा, ओकर बाद हमरा से बात करिए। शीशी बोतल चुनना स्वच्छ भारत में ना आवा है। देखी चचा हुमा हो, पनिया में सब शीशी बोतल प्लास्टिक चुनने चले था हो। ओकर दिमाग ना काम करे थे बाबू, दिमाग काम करता हल तो पगला नियन शीशी बोतल चुनते हाल। लाओ लाओ ने बड़का जल्दी पकड़ करके रे ले चलने डॉक्टर वहीं। ए कौची तू ये सब कैले चल रहा नहीं पागल नियन, दिमाग काम कर रहा है। हमार तो दिमाग काम करे था ही है, तोर दिमाग काम कर रहा है। पहले खाई ला के पानिया में फेंक दे सब चुनते के। देखे था पहले लठिया उ सब फेंक और चल चुपचाप घर नहीं से डेंगावे लगो। सुन ले जरा दा तेरी के बुढ़वा के नियन काहे बोला है भैया, जैसे कौन गंदा काम कर रही से तोरा बड़ी दिक्कत हो रहा है, जे बताओ तो पहले हमरा। नहीं मानवी तू बड़का तू ही लूगर होगनी, चल चुपचाप घरे। कौची होले रे, काहे भीड़ लगैले ही तोहनी? अरे होते कौची, छिटवा छौड़ा के मेहरारुआ भागले से पागल हो गले हो। देखी पैनिया में से शीशी बोतल पलोथिन चुन ले चले थला, तब बापा भाईवा ले गले अभी। हाय रे तेरी बहन के ले लेल की चनेसरा वाला बिनेसरा वाला के की सही में पागल हो गली रे। हाँ बाजी सही में पागल हो गए है ता पूरा पानिया में सब शीशी बोतल चुन ले चले थला। दूर तोरा भला के बड़का फेरा है, और डॉक्टर उक्टर ही ना लगला थी रे। ले तो गेल थी ने, अब ले जीता थी ना। आगे बेटा छोटका पापा से तोहनी ज्यादा नहीं बोलिया ही, ओकर दिमाग खराब हो गलो है ना तो मार उड़ देता। देखी छोटका पापा पागल हो गए है मम्मी। हाँ रे पागल हो गए, देखी छोटकी मम्मी भाग गले ने से पागल हो गए। देखी तू भाग जमी मम्मी तो पापो भी पागल हो जीते छोटका पापा नियन। आदात पागला तोहनी चुपचाप रहना रे, हम कहाँ भाग जेबै, तोहनी के छोड़ के भाग जेबै। देखी छोटकी मम्मी के सर जी लेल भाग गेलथिन ना मम्मी। हाँ बड़का मास्टरवा तोहनी के पढ़ावा ला वही लक्षण गाढ़ा लेकर के भाग गले रे। देखी अब छोटकी मम्मी सर ही रहते मम्मी, अपना ही नहीं था। अब अपना ही नहीं आई तो कहनो जो तोहनी खेल गलो ने, हमर माथा मत खराब कर। लीला लगा देनी ना हो चनेसर भाई। हम कोची लीला लगा दिलिए फेकन भाई, तू ही बताओ। मर्द तैने तोरा कुछ पता है, बिनेसर भाई के छोटका लड़को पगला गेले हो, चला है पैनिया में सब शीशी बोतल चुन ले। साही में जी की झूठ बोला है। अदा तेरी के झूठ ना बोले थी जी, पूरा गांव वहाँ भीड़ लगल हले, देखबैया के देखता अलता ना, ओकर भावा बापा पकड़ के ले गेलथिन डॉक्टर ही। कल तो हनी कह दिल से रात भर हमार जान हद हद करते रहले हो, एकरा बहन के करने से तो पगला घरवा में आगे लगा दे तो बप्पा। तोरे बेटा के कारणी है कि उ बेचारा पगला गेलै न, तोर बेटा ओकर मेहरारू के लेके भागते हल ना, उ बेचारा पगलाइते हल। ता कौची करिए जी, हमने का कहलियल कि लेकर के भाग जी। हाँ कुछ जाना है दीदी, छीटवा लड़कवा पगला गेला है। पगला गली बेचारा के मेहारू भाग गली तो पगलैते ना, तू ही भाग जबही तो तोर भातरा नहीं पगलैता। बेचारा के मेहरारू भाग गेले से पगला गेले ना दीदी। चले थाले हमर घरवा फिर पैनिया में शीशी बोतल प्लास्टिकवा चुन ले से फिर बापा भाई आयल से पकार करके ले गेलथिन। ई भैंस मारा ना जे कर कैसे कर का ना ओकर मेहरारू के लेकर के भागते हल ना बेचारा पगलैते हल। बहन के भैंस मारा तो खाली दोष देवे करवा तो है, भागे वाला के दोष ना है। अब बहन के तू ही तैयार रही हमरा जोरे भागे ला, हम नहीं लेकर के भाग जू तोरा। चल भाग बंडा, तू हमरा लेकर के चल, हम तोरा जोरे चले ला तैयार ही ले चल। बहिन के बंदरा न पूछे खेसारी के दाल, चार गो जलमा लेनी हो कहीं चल लेकर के भाग हमरा, अब तोरा कौन लेकर के भागता? तब भैंस मारा ओकरा कैसे लेके भाग गेले से ना कहा। भैंस मारा ले ले भाग गेले बहन के हमरा, तू भैंस मारे समझाई? भैंस मारा तो बुढ़वाक है, देखिए पछताइते लास्ट में। क्या दिक्कत है बताओ? हमरा कोई दिक्कत नहीं है सर, इसको दिक्कत है, इसको बुढ़ाऊ के रात भर में 10 बार पेशाब करता है। काल से कर दिमागे न काम करे थे डॉक्टर साहेब, रात भर न सुता है, खन गाना गावा है, खन शायरी कहा करके बकर बोला है। पहले भी ऐसे होता था? नहीं सर, ऐसे तो पहले कहनो न होले हल सर, अटेंडम काल से ऐसे हो गए। एरिया DAP potash सब मिला करके दीजिए ना बुढ़वा के सर, रात भर पेशाब काहे होता है। फिर बकर बकर बोलवे, चुपचाप रह। यस वेरी गुड सर, वालेकुम सलाम सर। सलाम वालेकुम, कुछ टेंशन ले ले हैं बताइए। हम काहे को कोई टेंशन लेंगे सर, हम टेंशन तो दूसरा को देता है। बस ऐसा ही अकर बकर बोला है डॉक्टर साहेब। अच्छा टेंशन मत लीजिए, इसको 1 सप्ताह का दवा लिखते हैं, ठीक हो जाएगा, रात भर सूतेगा भी। हेलो कौन? हाँ दीना, हम बोले थी आओ भैंस मारा। अरे बहन के भैंस मारा, आओ कहें कि हम बोले थी भैंस मारा, एकर मेहरारुआ के लेके भागनी से छीटवा छोड़ा पागल हो गली भी। ए बहन के मजाक कुछ ही करा ना है, आओ बताओ ने घर देने के का माहौल है, कुछ बोला थे और बजे मैं वो खाने गेल थी आता। हम मजाक ना करे थी बे, विद्या कसम छीटवा छोड़ा पगला गेलो है, अभी ओकरे लेकर के आल हियो हॉस्पिटलवे में हियो। तोरा बहन के छीटवा पगला कैसे गेले रे? बहन के एकर मेहरारुआ के लेकर के भाग गेनी त पगलैती ना आए। अच्छा छोड़ा टाउ ने, पगला गेले त ठीक होते ना, डॉक्टर ही ले गेबे कैल थी, कही थी कि हमर बाजियो मैवा से एखनी कोई परिवार कुछ बोलाल थी से न बताओ। ना तोर बाजियो मैवा से खानी कोई कुछ ना बोलाल थी, खाली छीटवे छोड़ा पागल हो गेले से सब एकरे में लागल हथु आउ का। चल ठीक हो, यही पूछे ला फोन के लियो, कोई दिक्कत हो तो यही नंबर पर फोन करिहा, यही हमर नंबर हो। ठीक हो बताओ राख, अभी ओकरे इलाज करवावे आल हियो। के पागल हो गले जी? बहन के मर्दानवा के छोड़ करके भागनी तो मर्दानवा पागल हो गलो तोरा चलते, जाही ने इलाज करवाए में। अब पागल हो जाए चाहे वो मर जाए, ओकरा से हमरा का मतलब है, ऐसु आधा पागले था। पागल हलै, उतना दिन से बेचारा नहीं पगला हलै, तू भागे नहीं ता ने बेचारा पगला गेलै। पगला दीजिए ना, पगला गया था, ओकरा से हमरा का मतलब है, कह रहे हैं ना घरे दने लड़ाई झगड़ा ना किया है फिर ये सब जा करके। नहीं हमार मम्मी पापा से सब कोई कुछ नहीं बोला है, खाली छीटवे पगला गेलो है। पगला दीजिए, पगला गया था, मर जाए का है ना। देवरुआ के ले गेल थुन डॉक्टर बहिन दीदी? हाँ ले गेलथिन छोटकी, निर्बानसा जैसन कार कैसे तो ठीक है कार का। ऊ कोची करते दीदी, निंगोड़ी मेहरारुआ न कर का, कितना बेचारा प्यार कर रहा ओकरा से, बतावा तो पहले भाग गेले से पागल हो गेलै। राते रात भर न सूते दिल को बाले बच्चे के बहिन आकर के बाकर बोलो भाईवा खिसियाल थी से 2-3 हाथ मार भी दिल थी। मारे से का होते दीदी, बेचारा केकरो से कहनो कुछ बोला हलै, अब ओकर दिमागवे हाथ में न है त का करे। का कहिया बहिन, हमर बुढ़वा मालिकवा के बोलती बांध होइल ह, केकरो बेटी ना पगड़ी गिरावा है, इनखर पुथू होके पगड़ी गिरा दिल का। का करे दीदी, इंसान के लिए इशारा काफी, सब छिनरिन के का समझ में आता है कि बाप भाई के पगड़ी की इज्जत का होवा है। ज्यादे तो दिक्कत है बहिन, उ भागले से तो भागबे कैले, घरवा में एगो ऐसन हो गलो एकदम कोरहाग लगा है। घरवा में हो गए है तो ठीक होते ना दीदी, दावा चलते ता सब ठीक हो जीता। देखी अब का होवा हो बहिन, एको हमरा समाज में आवा हा, सब बाले बच्चे ओकरे में बेरहाइल हिया। दावा चलती सब ठीक हो जीता थी दीदी, तू टेंशन काहे ले रहा है, चल छोटकी। तब कैसे का होगा, बैठल खाई से काम चल जाएगा, कुछ रोजगार ढूंढिए। कौन रोजगार ढूंढियो, हमरा कुछ समझ में आ रहा है, बाप के होटल में खा हलिया, बाबू बन के घूरा हलिया, हमरा कुछ समझ में ना रहा है कौची करियो। इतना बड़ा शहर में आपको नौकरी नहीं मिलेगा जी, पहले थे सिंगल, अब हो गए डबल, भगवान करेगा तो ट्रिपल हो जाएंगे, तो टेंशन तो बढ़ेगा ना जनाब। हमको से प्राइवेट नौकरी होवावे नहीं करेगा, काहे कि हमको से बातें नहीं बर्दाश्त होता है। वो कुछ बोलेगा हमको से लड़ाई हो जाएगा। प्राइवेट नौकरी नहीं होगा तो कुछ रोजगार करिए, गले घसिए कितना दिन खाइएगा। अच्छा देखो ने कुछ रोजगारे करेंगे, लेकिन प्राइवेट नौकरी हमरा से ना होगा। का हो बिनेश्वर भाई, अब बेटवा कैसन रहा हो? अभी तो हाव ठीक है, दवाइया चल रहा है, खा है खूब सुता है, घरवा से ना निकला है। हाँ दवाइया चलते ठीक हो जीते। माइंड पर कुछ टेंशन ले ललकी हो? टेंशन ज्यादा हो रहा ये बात के हो गया फेकन भाई। आपने हमरा सब बतिया बतावा हो का तो हमन से चुपे 1 लाख रुपया मेहरारुआ खातों पर जमा करके रख के हाल से हुन सब ले ले भाग गला। ध तेरी बहन के धन के साथ साथ धाराम भी ले ले जाए दही। तो हमन ही कुछ बोले जाती है फेकन भाई, बतावा तो पहले। हमन तो समझिए के लिए कि आप जितने कीचड़ में ढेला मारबे हमन ही पे पड़ते न, तो हमन ही खनी सब बाले बच्चे के मार के गोड़ हाथ तोड़ना देती हल कोचिया ले खनी। दा तेरी करते कुछ ही हो, लेकिन ई तू ठीक करनी कहीं रख लेती है ना पुतोहिया के, तो तोरा जिंदगी भर गांव समाज टोला टाटी से ताना सुने ला मिलतो हाल। तू गांव में मुड़ी उठा के ना घूर सकनी हाल। राख लेती हल कैसे हो, कब मर देते है आजे बिने सर के खात खाना गला है। वो भाग गले तो भाग गले, का हमारे बेटों के शादिया ना होते तू देखिया ही तो। शादिया ना होते कैसे मार देते है ना, खाली एरा ठीक होवे दे ना। हमरे ससुराल में एगो मसमात के बेटी है, बेचारी गरीब है, लेकिन तिलक दहेज ना देता हो। आधा तेरी के ना देते संपत्ति तक हमरा संपत्ति के कमी है, वो खाली लड़की संस्कारी रहे के चाहिए, ही नहीं कि यही खदमला ही नहीं फिर ला करके ढुका दिए। ना हो गरीब घर के बेटी हो, इज्जत प्रतिष्ठा ढूंढ के चलता। ई सब गेहुआ पट्टे लायक हो गए है, पटावे पड़ते। पैपो घरे है न रे? अब घरे रखला थू कि मशीनों पर रखला थू से मालिकवा न जानथू, पैपा तो है है। आज रतिया हम पैपा बिछा के सब पटा देवे। त कहै थला कि कल चल जेबा। रतिया में पटा दे, कल तो चलिए जीवे। एगो तो बाबू साहब बैठल है, हमहू बैठ जीवे तो कैसे कारबार चलते, वहाँ बिजनेसो तो देखना है। मैया कहे थलो जैकेट लेवेला, बाबू सब कहे थल तू सूटर लेवेला, कल जा करके ले दिया है, कल जाला जरूरी है, परसों चल जी है, एक दिन में का बिगड़ जेता। तो हम रहबे तबे ओखन के सूटर और जैकेट लेबे, मलिकवा के यही ले देते। मालिकवा के तू ही कहिया हता, हम ना कहबो, कहतो कि घर में ऐसे ऐसे हो रहा है, खानी के सूटरवे जैकेटवा बहकल जाता। अच्छा मालिकवा का देवे ले देते, तू टेंशन मत ले। काम है वा बेटवा पुतोहिया फोन करा हथुन। काहेला हमने भी फोन करते बेटी, हमनी ओकर माई बाप ही है, हमनी माई बाप रहती हाल तो अपन मान से चलते हाल। अब का करवा है मैं वा, बाले बच्चा जंगिया पर हैक दे है तो का काट के फेंक दे है, अब जे होलो से होलो, बुला ला बेटा पुतोह के घर रे। हम तो कहते ये बेटी, लेकिन मालिकवा बाम का क्यों खानी घर में ढुक जी तो हम जहर खा के मर जीवा। एकरा मतलब हो कि बेटवा फोन करा हथुन ना माय। हाँ कर कल बेटी, झूठ काल बोलिया, हम ही बात कर बापा नाई करके हाल। अच्छा उनको गुस्सा ठंडा जीते मैं वाह, कुछ दिन के बाद है, अभी लहरल गुस्सा है। प्रणाम चनेसर चाचा, आओ सब बेटा पुथु के का हाल समाचार हाव पूछा ही। साला बलदेवा वाला हम काल पूछे जिए, पूछिन तू ही, तोरा भुरुका तो फोन करबे करा। लगाइयो फोन पुतोहिया पार बात कर मी। धस साला भाग चंद्रा, काल माथा खराब कराना जाए ना उन्हें। तब पुतोहिया से ना बात कर मी तब बेटवा से कर ले, लगाइया। पिताजी में हमारे हाथ से समय ना, खेत पैटे तो चल हटो ना जाए पान देखे। प्रणाम बाजी, जाए थियो जरा बाल बच्चा के बढ़िया से देखिए हा, ओकरा टाइम टाइम से दवाइया खिले लीजिए हा। दवाइया आप खा ले है अपने की आपका ओकरा खिलावे पर है, जरा ट्रेन उरेन में बढ़िया से जी बेटा पहुँच जी तो फोन कर दी है। अच्छा ठीक हो, फोन कर दो। कहे थी कि लड़कवन के सूटर जैकेट लेवला नहीं है, ले दिया ओखन के। अच्छा ठीक है ले देवे सबके, तू जाए ने। ठीक हो जाए ने तू तो घूर जो ला बैगवा। ठीक है बल्ला, ट्रेनवा बैठ जिहा तो जरी फोनवा कर दिया। यही तोरा होवे लगा कि जतरा पर निकलबो तो तोरा पेपना ढाना जरूरी हो ना है। जाना तू माया छूट जाए को करिया। माया को जी छूट जाए, हम दुनिया से जा रही, अब नहीं कमाते धमाते आदमी तो कैसे घर द्वार चलते, तू ही बताही। ऐसन बात ना है जी, आदमी घर दुआर बाल बच्चा के छोड़ के जाए तो माया ना छूट जा है। लइकन पढ़ के अता थू तो खोता थू कि पापा कहने गेले मामी। अच्छा ठीक है, लइकन बुतरी पर जरा ध्यान दिए यही ठंडा में। अब बाबू साहब के दवाई खेल लीजिए यही टाइम टाइम से जाइए। का भौजी एने? हाँ भाई बा बाहर जाइत हल तू सरियाते अलिए हल जी। ता लगा भाईवा चल गेल थू से रोवा हा। रोबे ना जी, घर दुआर बाल बच्चा के छोड़ के जाइत हथी त ना रोबे। बहन के घर दुआर बाल बच्चा के छोड़ के जाइत हो सेरा से रो रहनी है कि तोरा ठंडा में छोड़ के जाइत हो से रोवे थी। जाए ना बंडा, तोरा अभी का पता है बांझी जाने दर्द के हाल। भाईवा आ गेल थुने जरा बैठा के रोडवा तक छोड़ दिया है। अच्छा ठीक ठीक ले ले जीवो, ऐसन में छोटकी वाला हाल नहीं कर दिया। कोड़ फुटाऊ तो नाठवा हाल ऐसे डहार गेले, हम तीन गो चुनुआ मुनुआ के छोड़ के केकरा जोरे चल जेबे, गेले चुपचाप। देखा दीदी, आज बड़ी दिन के बाद छीटवा दिखाई दिल के है, कैसे बैठल है टूगर नियन। का करे छोटकी, बेचारा के मेहरारू घर से भाग गेलै, शर्म से नहीं निकले। चल ना जरा हाल समाचार पूछा है कि का जी कैसन मियाज हो। जाही जाही ना, वो तो पागल में घोषित होल है, कहीं धार पकड़ कर दिलको ना तो समझ ही में आ जाता। पगलाइले हल जाए ना कि देखे था है, अब ठीक है, चला ना जरा मजाक कर रही है। का जी छीट महाराज, अब तबीयत ठीक हो ना? हाँ भौजी तबीयत अब ठीक हो तुहानी के आशीर्वाद से। अभियो याद कर है मेहरारुआ के जी? अब ओकरा याद करे से हमरा का फायदा है भौजी, जब हमरा छोड़ के चलिए गेले त। ना बाबू ठीक कहा है, ओकरा मिल गेले त तोरा मिलबे न करता है, तू खाली तबीयत ठीक कर ना, तोरा हम शादी करा देबो। ना अब तबीयत ठीक हो भौजी, दवाइया खाई थियो। ना दवा खाइले जा ठीक हो जेबा, टेंशन मत लिहा। तोर खाइले चीज हो ना कोई खाइल के जी, जब ओकरा शर्म ना है तो तू इतना काहे लेके टेंशन ले था, तोरा तो दूसरा शादी हो जितो जी, ओकरा से निमन मेहरारू मिल जितो। अब हम ओकर एकदम टेंशन उतार दिलियो भौजी, अब ओकरा बारे में कुछ सोचबे न कर रहियो। एगे एकरा कोची तो नहीं भूख आ रहा लगे ना देखे था कि एकर तबीयत खराब है। नहीं भुकावत नहीं ये बाजी, ऐसा ही हाल समाचार पूछे थी कि आप तबीयत ठीक हो। हाल समाचार कोची पूछा, यारा डॉक्टर मना करके कि ज्यादा नहीं बोलना है। अरे जो घर जो जो जा करके सुत। ए दीना जी जरा रोका रोका रोका। कोची होलो डॉक्टर साहब? अरे वो देखा ने सामने फोचका वाला ठेला पर कौन है? तोरा बहन के रे भैंस मारा है डॉक्टर साहब, बेचाए की खाए थे जी। खाए थे महाराज, सबके खिलावे थे इसे नहीं देखे था, लगा फोचका बेचे लगली का जी। चला न जरा मिले है। का भैंस मारा भाई, हमनियों के फोचका खिलाई माँ। का दिना भाई ने प्रणाम डॉक्टर साहेब, बाबा खिलाइबे ना। शादी कर लेला है तब फोचका बेचे लगला है जी। का करिए डॉक्टर साहेब, अब पेट चलावे खातिर कुछ तो करे पड़तो ने। आपने दिन भर फोचका बेचा हो तो मैडम के कहाँ रखा हो जी, उनको रखा ही है। मैडम डेरा में रहा है डॉक्टर साहेब, ले खाई दिना खाए ने। और घरे देने के का समाचार है? घरे देने के सब समाचार ठीक है, कोची कहियो तू फोन नहीं करी घरे? घरे फोन कैलियो हाल, बाजिया बात नहीं करा है, खाली मायवा से बात होलो हाल। आओ छीटो पगलैला से ठीक होला है। हाँ लगा ठीक के हो गए है। ओने गेला हल डॉक्टर साहब कैसन है? बुढ़ाऊ के सुई देवे के लिए हल कल है कि परसों से मिला लिया है ठीक है। ठीक होते ना तो कौची बहन क्यों नाखड़ा करत होते की। बहिन के नखड़ा करे थला, ओकर मेहरारुआ के लेकर के भागनी से उ पागल हो गला हल की। ओकर मेहरुआ के हम लेकर के भागैली दीना कि हमरा ओकर मेहरुआ लेकर के भागैला। ई जगहिया पर तुहू रहती है ने तो तुहू यही कामा करती है। ऐसा सिचुएशने बन गेला है, जाना ही कहा ले कि जहर खा करके मर जीवो, तोरा हम फंसा देबो, तो मजबूरन फिर ई कदम उठाए पड़ले। डॉक्टर साहेब का करिए? थोड़ा हटावा ना, अब जे बीत गेले से बात गेले, खुश है ना? खुश का रहो डॉक्टर साहेब, बाप के होटल में खा हलिए ऐस कर हलिए, ई का देखा ने का दुर्भिक्षण करे पड़े थो। का करबा है, जिम्मेवारी आवा है ने तो तरेंगन सूझबे करा है। अभी एगो से 2 गो होला, 2 गो से 3 गो होबा है, 3 गो से 4 गो होबा है। जब दोनों नाधवा के भारवा पड़तो ने तो कमरवा टेढ़ हो जीतो। का करिए, एकरा बहिन के आव न ताव देखलिए, बीच भवर में कूद गेलिए। अब अफसोस आवा हो, एकरी बहिन के जिंदगी बर्बाद हो गलो हमर। तय अपन पैर पर अपने ने कुल्हाड़ी मारला जी। कितना बढ़िया पढ़ाई लिखाई करे थला, नौकरी चाकरी लेता हल, त ऐसा गलत काम कैला कि 10-15 दिन में फोचका बेचे लगला। का करिए डॉक्टर साहेब, सही कहल थी कि मेहारू के चक्कर में महाभारत हो गला हल और हमर जिंदगी गारत हो गला। आप समझ में आवा है। तब बहिन के ले जा करके राखी का ने घरवा पर, अब सब माहौल ठंडाइए गेले है, तब फोचका बेचे से कारबार चलता। घरवा पर कैसे ले जी यार, हमरो तो इज्जत है। सब गांव घर टोला टाटी तो हनियो ताना मरमाही के कल तक छिटवा के मेहारू हला, आज तू अपन मेहारू बना लेनी। बहिन के भैंस मारा, जब यही सब सोचा नहीं तो लार चटला लेके भागनी हाल, आप समझ में आवा हा। ऐसे बोला है जी, एक तो अपन मर्दाना के छोड़ करके भाग गए, अभी तू छोड़ देबा है का जी? ना डॉक्टर साहेब, 10 समाज के बीच में अब हाथ थाम लेली तो कैसे छोड़ देबा? ओहो तो हमरा चलते नैहर ससुराल सब त्याग दिलका। अब यही है कि बाबूजी के मना दना करके कैसो करके उन्हें गांव वाला जमीन बेचबो, इन्हीं ले लेबो, शहर देने रहबो आओ का, लेकिन गांव में तो ना जीवो डॉक्टर साहेब, ये तो पक्का हो। चल फोचका खिलाओ, आप प्यार कहनी तो प्यार निभाओ, आप जान जाओ तो जाओ। हाँ प्रणाम बाजी। हाँ खुश रहो, सब समाचार बढ़िया है? हाँ ठीक के हो। आ सब लड़कन बुतरू ठीक हथी? हाँ सब लड़कन बुतरू ठीक है हथू। काहे थियो नानका पर फेकन भाई कुटुम्ब बोलावे था तू। लावे थे तो देखा दा कौची कहे थे। कहे थी गरीब घर के लड़की और तिलक ना दे तो बड़का। कहे थी ना देते तो कोई दिक्कत ना है चाचा, कहीं सौदवा बढ़िया है न हो। एका एगो कैली तो नाक कटा के भाग गए, उसने फिर नहीं खोज दिया है। ना बाबू ऐसा कोई दिक्कत ना हो, गरीब भाले है लेकिन इज्जतदार है, कुल खानदान ढूंढ के चले वाली बेटी है। ठीक है आवे था तो पहले लड़कावा दिखावा न का कहा थी। अगर ओखन के पसंद हो जी तो लड़किया देखे नहीं ही तू। लड़किया हमरा देखना जरूरी है, मलिकवा घरे है ये है। अच्छा राख, संझा के बात करबो ने का कहता थू कि ना कहता थू से। आज छिटवा के कुटुम आवे थी ना बाजी? सही कुटुम आवत हथिन के कल को तोरा के? अभी तो छिटवा नाश्ता उस्ता लेकर के जाई था, वही कहल के कि आज हमर कुटुम आवे थो भौजी। अरे करते तो कोची एगो भाग ले तो का बुरा दूसरा शादी ना होता है, लेकिन थोड़ी दिक्कत है। ए चनेसर चाचा खुशखबरी मिललो है त मिठाई उठाई नहीं खिले माँ, कुछ पता है? कौची के खुशखबरी ऐसे मिठाई खिलाइयो रे मोचकावरा वाला, बतामी तब। खुशखबरी ही हो ने चाची कि तुहान दोनों दादा दादी बने वाला ही, पुतोहिया के लड़का होए वाला हो। साही में बाबू के कहल के तोरा रे? के कहल के कोची, तोर बेटवा कहल को भोरे फोन कैल कल हमरा पर से कहे थे लोग कि ऐसन ऐसन बात है दीना, जरा हमर घरे कह दियही। ता कुकर्मिया के का हमनी माय बाप हियो हमन के कहे कहल को है, हमन का ओकर बालवा बचवा के तेल लगाओ जी भाई। और फूटा तोरा तो यही बोलिया जेकर पुथू घर से भागले से सब भुला करके जाए थे बेटा के दूसरा शादी करे, एकर अभी नाक पर गोसा चढ़ला ही है। हमर पुतो ये तो ना जीवे देखे, देखी तो कल ना जाई देखे से। जमीन तू देखे तो तू हूँ मेरा यहाँ समय ना हमरा ही नहीं है। ऐसे काहे बोला है बाजी, पुतोहिया के तोर बाल बच्चा होवे वाला हो तब तक तो तोर गुस्सा चढ़ ही हो, जा करके देख ला बूढ़ा बूढ़ी। तोरा कैसे चल जेबे छोड़ की मरल जीता दोनों से मुंह पर पानी देवे जीवन करवे आओ। बिनेसर कैसे कर के हमार पुतो हमार घर की इज्जत न देखल के भाग गेलै, तोरा नहीं रखबै और रखो करबै तो गाँव घर टोला टाटी जिंदगी भर ताना मारतथिन, तैसे हमरो पर तो मारते छोटकी कि कब तक ला बिनेसर के पुतो आज हमर हो गेलै तो हमार जबूर नहीं है। कौड़ फूटा वही मुँह मांगे देतो तो पवित्र मैया फुटानी जा रही, तू ना जीवाई तो हम ना जीवे देखे चल तो बाबू कहाँ है रे, चल करके देखबे ना। जो नटनिया जो जाए थे का तो तोरो दिन हम भारिये कर दो, हम ऊँचे सर ही आए।